गुंलागा सप्तमी सोमबार कृष्ण जन्माष्टमी खुन्हु श्रीकृष्ण द्यःया पुजा आराधना याना हंगु दु। ज्ञानयोग, कर्मयोग व भक्तियोगया प्रणेता श्रीकृष्ण द्यःया जन्म द्वापर युगय् गुंलागा अष्टमीया चान्हय् जूगुलिं थ्व खुन्हुयात श्रीकृष्ण जन्माष्टमी वा थ्व चायात मोहरात्रि नं धाइगु खः। हार्दिक अनुरोध गर्दछु। थ्व खुन्हु देय् न्यंकया कृष्ण देगलय् भगवान श्रीकृष्णया पुजा आराधना, प्रवचन, भजन कीर्तन यानाः व्रत च्वनाः चच्छि जाग्राम च्वनीगु प्रचलन दुसा यलया मंगलय् दुगु कृष्ण देगलय् आइतबाः बहनीनिसें भक्तजनत म्वःम्वः जूगु खः। दँय्‌दसं जन्माष्टमी खुन्हु देगलय् भक्तजनत म्वःम्वः जुइगु खःसा श्रीकृष्ण जन्माष्टमीया झ्वलय् सरकारं सोमबार देय् न्यंक हे सार्वजनिक बिदा ब्यूगु खः। भोलिन्टियर तथा स्काउट साथीहरू, भोलिन्टियर तथा स्काउट साथीहरू, लाइनको दुई दुई भागबाट। बच्चा पनि ठ्याक्कै त्यस्तै देखेको थियो। यदि तपाईँको साथमा कुनै पनि किसिमका बहुमूल्य सरसामग्रीहरू छन् भने, जस्तै मोबाइल, श्रद्धालु भक्तजनहरू लाइनको बीच बीच भागमा खाली ठाउँ देखिएको हुनाले क्रमिक रूपमा अगाडि बढिदिनुहोला या स्टार हस्पिटलको शिविरमा I सम्पर्क गरिदिनुहोला। श्रद्धालु भक्तजनहरू कृपया। 150।